गरियाबंद जिले के कुलीघाट इलाका के जंगल म नक्सली मन के शिविर म पुलिस ह करिन हावे कार्रवाई। अपन जरूरी सामान ल छोड़ के जंगल तरी भागिस हावे नक्सली मन ह। इकर संख्या करीब 40 के आसपास रिहिस हावे। गरियाबंद जिला के जंगली इलाका म पुलिस के तलाशी के दौरान नक्सली मन के शिविर के मौजूद होए के जानकारी मिले रहिस हे। ए मौका म पुलिस के अउ सुरक्षा करके जब नक्सली मन ल पकड़े के प्रयास हे, तभी नक्सली मन घना जंगल के फायदा उठा के भाग खड़े होइन। ए मौका से पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन नक्सली मन द्वारा उपयोग करे गे पिट्ठू बैग, राशन अउ दूसर सामान ला बरामद करे हे। पुलिस अधीक्षक अमित कांबले ह बताइन हे कि शिविर में 40 से ज्यादा नक्सली मन मौजूद रहिन। फिलहाल ये घटना के बाद आसपास के जंगल में तलाशी अभियान ला अउ तेज कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।